पर वो ख़ुशी में लगी। सच्चन की ॾाढो लिकाए थो वञे, हक़ खे ॾाढो लिकाए थो वञे, उहो ॾाढा ज़ाहिरी तरह सां तिरवरा ॾेखारे रहियो आहे। कोटिकी मुखी नंढे पंहिंजे छोकिरे गुजरात जो रज़ा साईं जे ॼमण जो ॾेखार वधाईंदा सिधो ॾेई पोइ गाॾी कढी थी आया उहे हिते खां मोड़ी आया हर केक वठूं गुल जा हार अदरक वठूं ऐं साहब खे फ़ोन ते असांजो कोई सुठो ख़ास आहे कचहरी उते गॾु थियासीं। मूं पंहिंजी इज़त जी ख़ुशी कई। उते शहराना साहब खे चयो भई तव्हां सेक्रेटरी प्राइवेट पूरी हाणे सेक्रेटरी जे उहिदे तां लहो। रज़ा साहब चवंदो आहे त रसूल असां सां ईअं थो हले, उमिरि जो वॾो फ़र्क़ु पर ईअं थो हले जीअं असांजो नंढो पर चिमण वरी सत कंदा। मां हुत अची हाणे थोरो सेक्रेटरी खां हटी वञो, सेक्रेटरी जो मां कयां साल खाइजे लाइ तव्हां सां महफ़िल कराइणी आहे, मां तव्हां इनकार कयो न बसि मल्हाए पई त मुंहिंजी इहे सालगिरह मल्हाए थी गज थी वियो अजरत मिली आहे तो मिली वियो केक गज थी वियो हार पइजी आहे हर शइ थी वई बसि गज थी तव्हांखे तव्हां न ॻाल्हायो तव्हां सेक्रेटरी लाइ पर प्रोग्राम ठाहियोसीं न पियो कढी छॾियो पोइ वधाए त न मत कयो तव्हां वेही मत कयो ॻाल्हाइण ठहियो। मां रूट ते जो आहे मेराण किला उहा वठी असां मूंखे में पर रज़ा साहब टे करो अथई मुंहिंजो करो आहे पढ़ो रखला वॾी गुजरात असांजे पंथी सदर जा साथी उन्हनि वरी हिकिड़ो पंथियूं प्रोग्राम जॻह ते कबो हुई पंहिंजे जॻह ते असीं कंदासीं ऐं सिंधियुनि जी संगत जा सचनि माण्हुनि खे आलू आने में महिनत थी कबी असल लगारी वेठो आहे न सचो इंसान 40 साल जेके असां गॾिजी कमु कया अजीज पंथी सकरण वारो असांजो सेक्रेटरी साहब हो या असलम साहब हो उहे जोहर हिन में ॾेखारिया उहे असलम साहब जोहर ॾेखारियो ऐं पंतली शादी का आया सेक्रेटरी साईं गुलाम मुस्तफ़ा कासमी साहब बि थो डॉक्टर लतीफ़ बलोच बि थो आफजल राय बि थो वॾा वॾा अजीज ईंदा हुआ वॾी महफ़िल थींदी हुई अजीज अजीज हो असलम हो या समाताइन अजीज शाह असलम को साॻियो थी पर हिन माण्हूअ खे असलम साहब खे कीअं कढी अचिजे हिन जे कोरीअ खे कीअं कढी अचिजे इन जे लाइ थोरो करे सघे त रज़ा माण्हू आहे ईअं घुरे बहरहाल साईं साहब जे घर में बीमारी थी पई मूंखे रज़ा साहब फ़ोन कई त हाणे छा आहे पोइ हाणे मुंहिंजो ॿार कयो वञे फ़ोन कई हिनखे विस्तार सिधा मुंहिंजो बाबा सुभाणे मूंखे रज़ा साहब जो हुकूमत माना जे करे कयो था प्रोग्राम त 12:30 बजे पहुचो त जीअं पेपर ख़तमु थिए त इंतज़ाम संभाले मां हुते तव्हां हुते ठीकु आहे वरी पंहिंजे ॿार घर में पिण खे चयो हुकुम खपे एॾी ख़ुशी थी इंतिहा एॾी ख़ुशी थी जो वरी सुबुह जो वरी साल साल फ़ोन कई मां पहुची वियो आहियां माना तव्हांखे तकलीफ़ अचे मुंहिंजे नंढे खे फ़ोन कई त तव्हांखे ॿाहिरि न कढजांइ ॾींहुं ॾाढो आहे 12:30 बजे निकिरणु ॾाढी ॾुखी ॻाल्हि आहे तॾहिं मां पहुची वियो आहियां हेॾा ही निसार साहब सिंगार बिना फ़ोन कई अलफ़ साहब मुंहिंजो ख़बरूं ॿुधो मुंहिंजे दिलि बाग़ बार थी रज़ा साहब जो केरु करो कोन्हे बहरहाल अहिड़े नमूने सां असां जेको आहे प्रोग्राम असां रखी था पिया हाणे मां काश असां हर माण्हू पंहिंजी पंहिंजे मनसब खे सुञाणे ऐं हर कंहिं शइ जी असांखे ज़रूरत आहे तनक़ीद निगार न हुजे त असांजे तहरीर में हुस्न कोन्हे
तारीफ़दान जेकर न हुजे त असांजो अदब महफूज़ न थींदो। शाइर जेकर न हुजे, बावजूद शाइर न हुजे त असांजो ज़रूर ख़तमु थी वेंदो। हर कंहिं जाइ ते पंहिंजी पंहिंजी हिस, हर कंहिं माण्हू जी पंहिंजी पंहिंजी जाइ ते हिस आहे। बहरहाल पर स्टेज से जेकी सभिनि खां ज़ोर उनजो पावर एॾो आहे कि स्पीकर जो पावर। मूंखे पहिरियां चयो त तव्हां सभिनी जी आज्ञा कहिड़ी तकलीफ़ सां पावर पंहिंजी जात बादशाह सदर मर्ज़ी आहे। तो अजीज़ो बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सदर मोहतरम जनाब मारूफ खान, खास मेहमान, खातून काबिल स्टेज के वेटर मुझा नहायत काबिल एहतराम ऐं सामईन मुंहिंजा मुक़ामती उस्ताद साहबान ऐं मुंहिंजा भाउरो, अस्सलाम वालेकुम। ये सिंधी बोली। अभी दोस्तों मई महीने में मज़दूर के दिहाड़े सां गॾोगॾु कई वाक़िया ऐं अदबी समाजी पेशकशनि जे विलादत ऐं विसाल जा ॾियारा अची विया, जिन में मोरे सां तालुक़ रखंदड़ समाजी इल्मी अदबी तइलीमी माहिरनि जहिड़ो सैयद जाफ़र शाह मोराई, सैयद अली शाह ऐं ख़लील मोराई जहिड़नि सजणनि जो सारो इंसान सां पंहिंजो प्रोग्राम हलाए पियो। जेके वफ़ात करिया उन्हनि जी सजणनि जे सारियुनि जे नाले सां मां मल्हाईंदो रहां ऐं जेके ज़िंदा आहिनि उन्हनि सां गुरू आहिनि अहिड़े समाजी इल्मी अदबी तइलीमी माहिरनि जहिड़ो सैयद जाफ़र शाह मोराई, सैयद अली शाह ऐं क़ाज़ी ख़लील मोराई जहिड़नि सजणनि जो सारो ऐं हिन खिते वरी हिन खिते जे मोहतरमा भेण समीना में मोहतरम अयाज़ मोहम्मद राणो, इरफान अब्बासी, साफ़ी अख्तर लगारी, गुलाम नबी इश्तियाक़, एस नसीम, जरवार कंजवा ऐं अॼु जी महफ़िल जे मोर बहितरीन शाइर निराए नसलवी सिंधियत जी संगत जे सेक्रेटरी मोहतरम रज़ा नागार, जंहिंजो जनमु 9 मई 1993 जंहिंजी सालगिरह जे मौक़े ते सिंध कोट सासद जे रूह रिहाणे जी महफ़िल मचाए वञो फर्ज़ लॻायो। सिंध कोट सासद असांजे सिंध जे समाजी महसूस तबियत ऐं फलाही तंज़ीम आहे, जंहिंजे तरफ़ां हिन प्रोग्राम कानून मोरे शहर जे कानून में औलाद बराबरि अज़ीज़ शागिर्द सम्झ में नथो अचे, असां ॿुधंदा सभई ॿुधंदा। सिंध कोट सासद असांजे सिंध जे समाजी महसूस तबियत ऐं फलाही शख़्सियत कानून मोरे जी हिकु अज़ीज़ तंज़ीम आहे, जंहिंजे तरफ़ां हिन प्रोग्राम खां अॻु मोरे शहर जी कानून में औलाद बराबरि अज़ीज़ शागिर्दाई या मुसलम सिंधी जे कानून जे ख़िलाफ़ साज़ जूं ॻाल्हियूं जी मुहरत तक़रीब कई वई ऐं हिन वक़्तु सिंधी अदबी संगत जे सुलझणनि सजणनि मोहतरम नजम सईद, मोहतरम सैयद मंसूर अली शाह, मोहतरम सैयद खालसा पीर साहब, मोहतरम मोहम्मद मला साहब ऐं यूनाइटेड पब्लिक स्कूल मोरी जी इंतज़ामिया जे सहकार सां उस्ताद जे तरफ़ां मोहतरम रज़ा नगार जे बहितरीन उस्ताद इनायत शाइर, न्यारे नसलवी, समाज सुधारक, मुअद्दब मुहज़्ज़ब शख़्सियत सां रूह रिहाणे थी। शाइरी जे फ़नी तारीख़ करे सभिनी जी महदूद इल्म ॼाण ऐं मुताले खां घणो मथे मौलाना रूमी त शाइरी खे पैगम्बरी जो जुज़ो सम्झे पियो। उन करे शाइर खे तलामीज़ुर रहमान पिणु चयो पियो, हाणे अल्लाह जा शागिर्द, रहमान जा शागिर्द।
मौलाना रूमी शाइर के पैगंबरी के जुज़ो समझे थे उन करे शाइर के तलामीज़ुर रहमान पर चयो वियो आहे ऐं शाइर जे ज़बाननि खे ऐसे इलाहीअ जे ख़ज़ाननि जो खुजू सॼो वियो आहे। मां पहिरियां कयो आहे त पंहिंजे मक़सद खे सुञाणो दादो में उलमा जी कॉन्फ्रेंस खे घुरायो मां उन्हनि ते ईअं ॻाल्हायो तव्हां पंहिंजे मक़सद खे सुञाणो जेको सदा मूंखे सभु असांजा दाए थी पर चयो मुंहिंजी त अजीज़ो शाइरी जी फनी तारीफ़ करे सघणु मुंहिंजे मौजूद इल्म ॼाण जे मुताले खां घणो मथे आहे। मौलाना रूमी त शाइरीअ खे पैगंबरी जो जुज़ो सम्झे थो उन करे शाइर खे तलमीज़ुर रहमान पिणु चयो वियो आहे ऐं शाइर जे ज़बाननि खे अर्श इलाही जे ख़ज़ाननि जो खुजू सॼो वियो आहे। लेकिन कुझु पाबंदियूं ज़रूरु लॻायूं वयूं आहिनि त शाइरी सुठी सुहिणी इख़लाक़ी इस्लाही ऐं समाज में शौक़ पैदा करण जे लाइ कई वई पर जेकॾहिं कंहिंजी हज करणु गिला करणु मुआशरे खे बिगाड़ण वग़ैरह खां अरबी ज़बान जे ॿार क़ुरान मजीद खे ॿुधंदे हुज़ूर नबी करीम अलैहिस्सलाम जे लाइ चइजो त छा ही आयत नाहे वो इत्तिबास के कलाम जी फसाद बगावत अज़मत असर मदीने जे करे छो त खेनि यकीन हो त शाइर खां सवाइ अहिड़ो पुरतासीर कलाम वो पेश करे नथो करे लेकिन क़ुरान पाक उन जी तर्ज कई त वमा हुआ मक़बूल शाइर यानी क़ुरान पाक जो शाइर शाइरो पंहिंजे मक़सद खे सुञाणो। तव्हां ख़ुशनसीब आहियो जो शाइर आहियो। मां अमीर माण्हुनि खे दौलतमंद माण्हुनि खे चवां तव्हां ख़ुशनसीब आहे जो तव्हांखे रब्बुल आलमीन पंहिंजो ख़ज़ान ॾेई छॾियो आहे। शाहूकार माण्हू रब जा ख़ज़ान थी आहिनि पर हू पंहिंजे मक़सद खे सुञाणे दौलत खे जाइज़ तरीक़े सां तालीम ते ख़र्च कनि ग़रीबनि ते ख़र्च कनि मिस्कीननि ते ख़र्च कनि मुआशरे ते ख़र्च कनि। अजीज़ो जो इत्तिबास खेनि कलाम जी फसाद बलागत अज़मत ऐं असर पदरी जे करे थियो छो त खेनि यकीन हो त शाइर खां सवाइ अहिड़ो पुरतासीर कलाम को पेश करे ई नथो सघे। लेकिन क़ुरान पाक जी तर्जीह कई वमा हुआ बिक़ौल शाइर यानी क़ुरान पाक खे शाइर जो कोड न शाइरी इल्हाम चयो। इल्हाम खे यादि रखणु घुरिजे त वही ऐं इल्हाम में फ़र्क़ु आहे। वही ऐं इल्हाम में इहो फ़र्क़ु आहे त वही अंबिया करम नओं थींदी आहे। इल्हाम सुठी सोच ऐं इल्मी अदबी शौक़ रखंदड़ वग़ैरह खे इल्हाम थींदो आहे। इल्हामी शहर में लफ़्ज़ जो लिबास हसीन व जमील हूंदो आहे। शाइरी उहा शाइरी या बाक़ी के फ़याज़े सूरत में एहसास ऐं ख़्याल मामलात के इल्हाम ऐं इल्क़ा जे रंग में पेश करे थी। शाइरी इंसानी ज़मीर जे बैनुल अक़वामी ज़बान हुअण जी शाइरी खे इल्म व शाइरी इंसानी ज़मीर जी बैनुल अक़वामी ज़बान हुअणु घुरिजे। शाइरीअ खे इल्म व हिकमत जो जोहर चयो आहे। शाइरीअ खे हक़ीक़त ऐं इंसानियत जो तर्जुमान हुअणु घुरिजे। अदब ऐं शहर जी मौजूदा दौर में न फ़क़ति हियत जे एतबार सां पर मवाद ऐं अंदाज़ ऐं बयान जे लिहाज़ सां वॾो इनक़लाब आयो आहे ऐं उहो इनक़लाब क़ाबिल क़द्र आहे ऐं ज़िंदगी बख़्श पिणु आहे। मस्जिद नबी में हज़रत हसन बिन साबित रज़ी अल्लाह ताला जे शहर पेश करण जे लाइ नबी करीम अलैहिस्सलाम मिंबर तां आयो जेते हज़रत हसन बिन साबित शाइर जेको चढ़ी ऐं शाइरी प्रचार पढ़ंदो हो। हज़रत हसन सुठा शहर ऐं मदाहूं पढ़ंदा हुआ। हुज़ूर नबी करीम अलैहिस्सलाम खे दुआऊं ॾींदा हुआ। मौलाना नईम बिन मुरादाबादी
तफ़सीर कंज़ुल ईमान जे हाशिए ते हिकु हदीस पाक पेश करे लिखियो आहे त शाइरो ख़्यालु कयो मां पंहिंजे मनसब सलाम मुल्क़ां खे रब जे दर गाफ़िल न थियो मेरा क़ुरान में फरमायो आहे त जेके तव्हांखे इनाम ॾिना उनजी महफ़िल करायो उनजी ॻाल्हियूं कयूं उन्हनि जा प्रोग्राम कयो माण्हू शायदि असांजे लाइ इनाम उन्हनि जहिड़ा प्रोग्राम अदब सां सुठा सुठा शहर ऐं मना बदाऊं पढ़ंदा हुआ इन्हनि जे करे वरी असांखे मुंहिंजे हाजी जे हदीस पाक पेश करे जेको आहे मोमिन पंहिंजे तलवार सां जिहाद कंदो आहे त पंहिंजे ज़बान सां बि ख़ैर थी जिहाद जंहिंखे जिहाद लिसान जेका सदा कई हक़ ते मुबनी आहे मूं पंहिंजी घटि ॼाण हूंदी कुझु शाइरी पेश करण पर अदब ऐं तारीख़ जो शागिर्द ज़रूरु आहे रज़ाला खां शायदि का पूरी सोच रखंदे जेको मुंहिंजे लाइ वॾो एज़ाज़ आहे छो त सिंधियत जी संगत न सिर्फ़ु हिकु गोल मुताबिक़ एशिया खंड जी वॾे में वॾी तंज़ीम आहे बल्कि शोभे में चंदाणी जे चवण मुताबिक़ सिंधियत जी संगत दुनिया जी वॾे में वॾी अदबी संगत आहे दुनिया जी वॾे में वॾी अदबी संगत आहे इन जो बेपर सज़ा जो ता हयात ज़ाहिर जेना आम मोहतरम रज़ाला का जो निहायत शुक्रगुज़ार आहियां जंहिं मूंखे हेॾी वॾी संगत जे बेपर थियण जे लाइक़ सम्झो ऐं जेको कुझु ॾिठो त रज़ाला का जो उसूल आहे मुहबत बि आहे महिनत बि आहे हिकिड़े साल हुते मथे घर वेंदा इज़त विहारियूं इज़त ते गुज़ारियो बाबा का टोटल साईं सारे बारे में अजीब मक्खी जा ये रज़ाला गाह में उसूल पाए मोहब्बत पाए मेहनत पाए पंहिंजे संगत लाइ सखावत पाए संगत ला सखावत पाए ईमानदारी पाए ऐं कंहिं बि प्रोग्राम करण जी इब्तिदा खां वठी आख़िर ताईं निभाईंदड़ आहे हिकु ढोली पंहिंजी जाइ घर में प्रोग्राम चयो ढोली पर कढी ॻाल्हि आहे इलाही साल मां दावा सालनि में कम न कया रज़ाला का करे वधीक संगत लाइ सखावत पाए ईमानदारी पाए कंहिं बि प्रोग्राम करण जी इब्तिदा खां वठी आख़िर ताईं निभाईंदो आहे हर कंहिंखे इज़त ॾींदो आहे पाण बाक़ी उहो माने जेको हिननि पाण रज़ा साहब हिन वक़्त ताईं वाई गज़ल नज़म बेद कई आहे पाण उन खां अलावा सदारो आहे
संस नस्ल तहक़ीक़ ऐं मुताले ते वधल आहे। पाण सेक्रेटरी थी रहियो आहे ऐं पंहिंजो पाण हलाईंदो रहियो आहे। मूंखे उमेदु आहे त हीउ पंहिंजो कारो हूंदो ऐं जफ़ा ऐं वफ़ा सां अॼु हिन जो कमु करण जो तरीक़ेकार थी करे ऐं दावा कया त जेकॾहिं सिंधी सवाइ चंद साथियूं बाक़ी जेके रहनि उहे मेमरान साहब जिन जो तादाद 50 आहे। हिन सेक्रेटरीअ सां सिंधी हस्ती नगर जे मानवता सिंध में नुमाया नज़र अची सघे थी। पंहिंजे हिन फुटाई ऐं मराबी तक़रीर में सभिनी जो पूरो कंदे ऐं पूरा मञींदे हिन शइ दिल में तॾहिं थी दिल थी जे तक़वा करे तमामु दिल में तॾहिं दिल तरह की दिल थिए जे तक़वा करे तमामु तक़वा तरह तमामु थिए के इश्क थिए इमाम इश्क बि तॾहिं इमाम थिए जो रूह बनाए राम रूह त अमरुल्लाह जो अथस मथां हो मक़ाम तालिबुल मौला तलब जो जोड़े पीड़ो जाम ओ हर हंध हर मक़ाम रंग हिन रूह रहमान। saya katakan hukum Husain Madu Syah Madu